चल, इतना बेरा हो गए, चाय नहीं बनाए हो। ए दे, पानियो नहीं है। मैं का देती, मैं चाय भात ला रांधों मैं, ये टूरा इतना बेरा हो गए, उठे नहीं। का करत हे ते हा? 12 बज जाही, ऐसे तैसे रांधत गढ़त ले। कौन बेरा में हमर पेट में चूहा कूदत हे भूख के मारे। कहाँ में रहा ये, सूते छे का रे? ए रे, ए ढोल। का हे दाई? तोर मुंह में आगी लगा। देख तो कौन बेरा होए। एक गिलास पानी घलो नहीं है घर में रे, कामा चाय बनावा रे। जा ना बेटा, पानी लाबे रे, आ ना रे, चल रे। वहा देव, हमीच हमीच ला किथे हो। अउ काला कहो त बेटा, का पड़ोसी के लइका मन हमर कहे करी रे, आन कोनो लइका ला जोंगबो रे। ता तोला नहीं जोंगा बेटा, अउ काला जोंगा, चल बेटा, पानी लाबे, चल, भात रांधबो, साग रांधबो, चाय बनाबो, तोला खाए ला दे बेटा, चल, चल बेटा मोर। ओ साइकिल ओदे रखा है, ते मारो लेबे। हाँ। आगी ह बर गे बेटा, जल्दी जा रे, जा हाँ, रे। जल्दी से मैं पानी जा लात बेटा, जा, हाँ। जल्दी पानी लेके आबे, जा। चाय ला बना, हाँ, पहली तोर बर। दाई। ले लाए बेटा। हाँ, ये दे, हाँ, एक बाल्टी पानी लाओ। हाँ, बढ़ा दे। हाँ। दाई। का बेटा? वो बेटा कहाँ चल दिस, लक्की है वो? को जने अभीचे तही बेर रहिसे, दोही डर होही, बला तो, बला तो, बला तो बेटा, बला। अरे लक्की, आ तो बेटा, आ तो रे। तहूँ ला घर में रखना चाहिए ना दाई। त काकर आसरा में बांधा रे। ओहो। अरे लइका जाते, कहूँ मेर खेले ला नहीं जाही तो कैसे करी? मैं समझा। आ, आ बेटा। हाँ, दाई। त कहाँ गे रहे बेटा? वो मेरे बाटी। अत नहात नहीं आज, ना कुछु नहीं कहता, स्कूल नहीं जाबे रे? नहीं जाऊँ। काबर बेटा? देख रे बेटा, सुन, सुन। एक तो बिन दाई के बेटा, मोरो नाम ला झन डूबे, झन तोर बापो ले नाम ला झन डूबे। थोड़ा पढ़बे लिखबे त ज्ञान आही बेटा, कहूँ में के नौकरी पाबे रे। हमरो लाज रह जाही, पढ़ाई लिखाई बिन दाई के लइका ला अच्छा कमाई से हो, डोकरी बढ़िया ओकर शिक्षा दी से कही बेटा। जा बेटा, बस जल्दी से जल्दी खाना बना था, तरिया ले जल्दी बुड़ के आ जा, हाँ। अउ खा के तो स्कूल जाबे ना बेटा। हाँ। जा दादा, जा रे मोर बेटा। ए, आ गे रे, आ गे रे। बाबू, थोड़ा बैठो, तोला मैं बात बतात हूँ, बैठ ना रे। काय दाई, काय बात बतात हस वो? सुन ना बेटा, दे दे। बाबू। हाँ। अब ये बूता ह तो मोर से नहीं सकावय रे। हाँ दाई। गोड़ हाथ ह पिरावत हे। हाँ, हाँ। सियान आदमी फेर ठंडा करत हवय। हाँ। लटे पटे तो मैं खटिया ले उठत हँव रे बेटा। हाँ दाई। अउ तुहर ना लेके मैं धीरे बाने रांधत हँव, अब नहीं सकाय बेटा। हाँ। एक ठी काम कर ना ता। का काम करों दाई? कोनो डहर ले ले लाते बेटा। आय? रंधैया गढ़ैया कोनो डहर ले ले लाते रे। का बहू किथस वो? हाँ बेटा, हाँ। देख दाई, अतरी जड़ में नानचुन लइका हवे। अब ते कोई डहर ले बना के ला ले कहाथस, है नी, ओकर मौसी माँ वो। हाँ बेटा। आजकल जानथस ना, मौसी माँ आथे तहने नानचुन लोग लइका हे, आय, हर्रो कटो, हर्रो कटो करके ओला परेशान कर दिही लइका ला, तो लइका के तो भविष्य खराब हो जाही दाई। सुन बेटा। ओए। सबे नारी मन एक बराबर नहीं होवय। वो बात सही बात हे दाई। हाँ। कोनो ह ना अपन बेटा ले ज्यादा मानथे। हाँ, हाँ। ओकरो हो जाथे तभो अपन बेटा ला घाम म राखथे, ओला छाँव म राखथे। हाँ, हाँ। हाँ, पर के कहिके। हाँ, हाँ। तो वो सब नहीं होवय बेटा। हाँ। तो सुन ना। हाँ। ओ ओकरो भविष्य हो जाही, अब काल काल में आँखी मूंदे त फेर का होही? कोन दिही तुहला रांध गढ़ के? त कहाँ लाहूँ दाई, मिलही जभे त लाहूँ दाई। सुन ना बेटा। ओए। हमर रिश्ते म, हाँ। हमर ममा गाँव के बाजू म गाँव हे, तेने हमर ममा फूफू के बहिनी लग नता हवय। बैठे हे? बैठे हवय। हाँ, हाँ। त ओकरे नतनीन ह गा। हाँ, हाँ। मोर बहिनी के नता हे, तेकर नतनीन हवय, हाँ। बैठे हवय। हाँ। ओ बढ़िया आदत के टूरी हेवय। ऐसे का? हाँ, अइसन ह लंदर फंदर वाला नहीं हे, के ओला दुख दे, तोला गारी दे, ओला मारो, झगड़ा करो नहीं गा, बढ़िया तब बना के ला ले। ला ले बेटा। देख दाई, बना के लाए बर लात हों। हाँ। अब नानचुन लइका ल दुख तकलीफ दिही ना, ते मोल बत्ती बर झन लगाबे दाई। नहीं होवय, नहीं होवय, नहीं होवय। तब मैं जाऊँ दाई? जा, जा बेटा, मैं जात हों दाई, हाँ? ले ला बेटा, ते घर बूता ल कर डर, जा, हाँ। अउ लइका ला स्कूल भेज देबे, हाँ? हाँ, हाँ। हाँ दाई। हाँ, जा बेटा, चल दादा। जा। अरे, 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 जयराम भाई, जयराम, जयराम। गुलशन। बिकट दिन बाद मिले भैया, बिकट दिन बाद जी। हाँ यार, बहुत दिन बाद मिले हम। अउ पारा परोस में खबर उड़त उड़त आइस रे भाई। का खबर रे? भौजी बना के ला डरे हस। तोर यार। तोर यादे ल भुला गे रहेंव भाई। अब हमर दरुहा मंदहा वाला ते कहाँ याद नहीं, वइसन बात नहीं हे, थोड़ा से ना मोर यादे नहीं आइस यार। अच्छा, अच्छा। हाँ। महूँ एदे बिजी रहेंव, थोड़ा दे गे रहेंव उही डहर। अइसे का? हाँ। हाँ। त सुन ना गा। ओए। अब बना के ला डरे हस नवा भौजी। हाँ, हाँ। त पार्टी उटी कम से कम आधा माधा थोर मोर करा दे। चल ना, चल ना, इहिचे मिल, मऊहाटी हे भाई। नहीं, नहीं, सब चल जाही। चल जाही ना। ऑलराउंडर ले आदमी। चल भाई, ले चल। हाँ। ए, जोहित भाई। हाँ भैया। ए, हावे का? हाँ, हाँ, हावे, हावे, हावे। दे ना, दे ना, दे ना, दे ना। हावे कहिथे। ले भैया। हाँ, अच्छा हे ना माल ह? अरे, फुल्ली माल हे भैया। ले भाई, ते के गिलास मारबे त मार यार। हल्का, हल्का मार। हल्का, हल्का बस। रहा तो पहले खट्टापना हे का, देख ले। देख, देख, देख ले, देख ले गा। एक नंबर हे यार। प्योर हे। प्योर माल हे भाई। कुछ नून उन हाँ, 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 ले तो फिर। ले, चल, ले, मैं लोटस में मार ले। हाँ, हाँ। मजा आ गया यार भाई। खारा हे एकदम। हाँ। ले भैया। ले, ले। बस, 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 हो गया। ठीक हे मोहित भाई। हाँ। के पैसा होइस गा? अब एखर तुम्हर 150 बनिस गा, तब तोला सुने हँव आजकल बना के लात रहे कहिके गा। हाँ, ये दे, तो अभी तो नवा नवा लाय हँव बना के गा। तब महूँ ला तो कुछ भैया। अरे तोर घर तो वहाँ खदान लगे हे गा, दारू पानी का पार्टी तो होगा। तो वो पेट पाट मर जाले पेट के लिए। हाँ, हाँ। हाँ, तो तैं अपन को कुछ करबे तब तो होही ना। ले न, अगले संडे के मुर्गा उर्गा मंगा दूहूँ जोहित भाई। अब उही दिन आहूँ ना, ते दिन तोर पैसा ल 150 दे दूहूँ भाई, मैं दे दूहूँ, दे दूहूँ। अरे, कुछ कराबो नहीं करी, तो ये उधार करत हे। अब ले ना, मैं पैसा नहीं धर पाय रहेंव, दोस्त मिल के पियाय बर लाते रहेंव। मुर्गा के पार्टी रखहूँ, अब वो दिन सब खर्चा मोर, अउ 150 लो अलग दूहूँ मोहित भाई, हाँ? का पता रे। नहीं, नहीं, दूहूँ, दूहूँ। चल भाई, चल भाई। चल रहा। ए, भैया। हाँ भाई। पार्टी तो मस्त दिए हे। पार्टी में कोई कमी नहीं रहिस हे। हाँ, हाँ। लेकिन मैं कहिथँव भौजी के चंदा सन चेहरा ल नहीं, हाँ। एक पकड़ देख लेतेंव तो मोरो मन ह थोकन हल्का हो जातिस। त तैं काबर टेंशन लेथस? तोर भौजी के चेहरा ल देखना हे ना, त जा ना घर में जा ना। जा, जा। ते नहीं चलबे जी? ओ, थोड़ा मोला काम हे ना, ते मिल के आ जा ना ते। ऐसे? हाँ, ले जा। तो ले मैं मिल के आवत हँव, हाँ। भौजी करे ले। हाँ। हाँ, हाँ। नोनी ओ, मोनी। का दाई? सुन ना बेटा। हाँ? उहाँ के नेवता आय हवय बिहाव के। त जात हँव मैं ह, 2-3 दिन मोला लगिच जाही। हाँ। त तैं ह अइसे करबे बेटी। मोर लकी ला ना, सुघर बिहाना ले नहवा देबे, खवा पिया के सुघर स्कूल भेज दे करबे ना बेटा। ओकर बर ते चिंता मत कर। हाँ बेटा, ओकरे नाव लेके जादा चिंता लगे रहिथे बेटा, मैं बिन माँ के बेटा, तहीं चल ओकर माँ आज, हाँ दाई, ओकर सुघर जतके सेवा करबे तहूँ ला मेवा मिलही बेटी, है ना? त एदे मैं जात हँव बेटा, अउ तैं लइका ला सुघर जतन के राखबे, रतिहा बेरा घूमे उमे मत देबे, आई? हाँ दाई, हाँ। मैं अभी 2-3 दिन नहीं आवँव ना बेटी। हाँ, जात हँव बेटा। अरे, भौजी तो भारी पूजा पाठ वाली लगत हे जी। भारी मस्त एकदम सादा सादा पहिरे हे का, दिसंबर के महीना हे त वो एकदम पूजा करत हे। ये तो चिट अउ पट हो गे साले ना। कहाँ वो अधेड़ उमर के हमर भैया अउ कहाँ एती 20 साल के भौजी। साले झेलना चाहिए भौजी ला, का पता मोरे ऊपर में मोहा गे तो फिर अलग बात हे भाई। ए भौजी, ए भौजी, ए भौजी। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। ए निपोरी, ए। तैं कोन अस? ए, तोर देवर, देवर। त जय कहि ना। जय, जय, जय। का होगे बताओ? ए? का होगे? कुछ नहीं भौजी, वो का हे, नवा नवा बिहाव होइस भाई, त भैया मिले रहिस हे, तो पार्टी उटी दिस मोला थोड़ा से हल्का फुल्का, त मैं हा भैया ला कहेंव कि हमर चंदा असन भौजी के चेहरा ल नी देखेन गा, त देखबो अइसे कहिके ना, त मोला कहिथे, "जा भाई, भीतरी कोती हवय," अइसे कहिके, त मैं उही ले देखे बर आए रहेंव। अच्छा, ए बता देवर जी, तुंहर असन आदमी ल ना मोला देवर कहे म तको शरम लगत हे। काबर? दिसंबर के अतका पावन महीना चलत हवय, तेन म तुमन हा एकदम से दारू मदिरा का का ला पी पी के घूमत हव, तुमन ला लाज शरम लगथे कि नहीं? हाँ, एकदम से मोर घर वाले ल देखबे त उहू ओही कति पी पा के घूमत हवय, तोला देखबे त तहूँ घूमत हस, अउ ओतको मोर घर म आए हवस, तोला देखे आए हव कहिके, अइसन हा बिल्कुल मत करे कर, मोला बिल्कुल भी पसंद नहीं है, मैं सही बतात हूँ। अतना सुंदर गुरु घासीदास बाबा के महीना चलत हवय, दिसंबर महीना, तेन म तुमन हा एकदम से दारू वारू पी के घूमत हव, छी, कतना पाप के बात हवय, छी, धिक्कार हे तुंहर ऊपर। हमर बर नहीं भौजी, कोन हा जनवरी अउ कोन हा दिसंबर, हमला कोई मायने नहीं रखे। ओतको म बेशरम टाइप के मत गोठिया देवर जी, समझे? चल जा तो तहाँ निकल मोर घर ले। ले भाई, ठीक है भौजी, हमन जात हन अब। हमर अच्छा मान सम्मान करे तेखर बर आप मन ला धन्यवाद। ये बात ला हम 24 घंटा याद रखबो, नशा फटी तहन भुला जाबो। ले ठीक है भौजी, हम चल निकल। अउ सुन, अपन भैया ल देखबे ना त भेजबे घर म। भैया ला? हाँ। वो तो पी के पी रथे वो। तभे त कहत हँव भेजबे घर म कहिके। त भैया ल का करबे ते हा भाई? का करहूँ? एक परोसा तोला दिए हँव त उहू ला आन दे, दू परोसा उहू ल दहूँ। परोसा देबे? हाँ। चल अच्छी बात है, मैं खात खात भैया तक खा ली। चल जा अब जल्दी। भेजत हँव, भेजत हँव। चल यार, घर डहन चलना चाहिए। कहाँ हो? ओ भाई। का होगे? हाँ, खाना बन गे? रुक, रुक, रुक। ओही मेर रही जा। खाना बन गे? खाना बना। अरे, एमा मत बैठ, कहत हँव ना, दूर हो, दूर हो, घर से दूर हो। अभी तो दारू वारू पी के घूमत हस ना, अब तोर नशा फट जाही ना, तभे मैं तोर से बात करहूँ। ई तीर रहिता। अरे, एक कन पियो, खोल ना दरवाजा ला। नहीं खोलों दरवाजा ला, जब कहत हँव ना, जब तक तोर नशा नहीं फटी, तब बाहरेच म रही। अरे, अंदर आन तो दे एक कन भाई। जब नहीं आना है, कहत हँव ना। कहाँ है मोर बेटा, कहाँ भेज? मोर लक्की बेटा कहाँ है, भेज तो। लक्की बेटा तोरे असन दारू पी के छुछुआत नहीं है, स्कूल भेजे हँव ओला, तैयार कर। स्कूल गए हैं? ओ साला। ए जी। हाँ। उठ। हाँ। नशा फटिस कि नहीं फटिस? हाँ, नशा फट गइस। अच्छा, ये बता, हाँ? तोला कै बार ले मैं समझाए हँव, ले बता कि दारू मत पीबे जी, दारू मत पीबे। दिसंबर के महीना चलत हवय, मैं रोज के रोज बिहनिया ले उठ के गुरु घासीदास बाबा के पूजा करत हँव, अउ तैं ह तोला देखबे त दारू पी के एकदम दरुहा असन दुनिया भर ले छुछुआत हस। कतना बड़े पाप के बात है, ले तो बता। हैं? सही बात ला बोला। मैं अतना पूजा करत हँव, कष्ट करत हँव, तोर खातिर सब भंग हो जावत हे, का मतलब पड़त हवय, हैं? ले बता, मोर अतक पान के पूजा उजा करे के, अउ तैं ह बात ला समझस नहीं जी, जबकि तोला कब के मना करे हँव कि तैं दारू मत पी जी, कम से कम एक महीना तो मत पी। दिसंबर के महीना चलत हे गुरु घासीदास बाबा के, त तैं मत पी ना भाई। का रखे हे दारू म, ले बता, का मिल जाथे दारू पिए से? ए, का है ना, दोस्त यार मन सन थोड़ा बहुत पियो, ज्यादा नहीं पियो। दोस्त यार मन कुआं म कूद दे, कूद देबे तहूँ ह, हैं? हाँ, बात की बात है। बात की बात है। ले ठीक है भाई, अब नहीं पियो। दरवाजा ला खोल दे अब एक कन। दरवाजा ल तो खोल दहूँ जी, तोरे घर हवे जाने, लेकिन मैं आए हँव त तैं दारू वारू पियत हस ना, लेकिन अगर तैं अइसने दारू पियत रहिबे ना, त मैं बिल्कुल नहीं रहूँ तोर साथ, बता दियों, काबर कि मोला ये सब पसंद नहीं है। शुरू से ही हमर घर में कोई दारू वारू नहीं पियत रहिस हवय। तोर घर हवय अइसने माटी के हवय, खपरा के हवय, आय? तभे तो तैं आगे नहीं बढ़त हवच। मैं नहीं आ रहेंव त तैं दारू पियत रहे, लेकिन मैं आ गेंव त तैं बिल्कुल भी दारू ल छोड़ दे, तभे तोर साथ म रहिहूँ, नहीं तो मैं बिल्कुल नहीं रहूँ। बतात हँव, मैं फिर से चल दहूँ अपन मइके। ले, दरवाजा ल खोल दे लक्ष्मी, आज के बाद मैं दारू पानी नहीं पीऊँ भाई, ले खोल। ले उठ जा, खोल ले दरवाजा। हाँ। हाथ मुँह धो के आ। हाँ, हाँ। ए जी। ओए। खड़ा हो तो, काय करत हस? काय? ए, अइसे कहत रहे हँव। हाँ। ए, जा बाजार डहर जाबे, हाँ, है ना? हाँ। अउ मस्त सादा सब्जी लेके आबे जी, है ना? हाँ। का का सब्जी लाबे? हाँ। गोभी, आलू, मुनगा, सेमी, भांटा, टमाटर, हाँ। मस्त धनिया, हरा मिर्चा, अइसे लाबे जी, ठीक है? हाँ, हाँ, मैं लात हँव। अउ देख जी, तोला बार बार समझात हँव, फेर आने दिन असन दारू पी के मत आबे, नहीं, नहीं, हाँ। मुर्गा उर्गा ल धर के मत ले आबे जी। हाँ, हाँ, चल ठीक ए ले, हाँ। बढ़िया मस्त सादा सब्जी लेके आबे। हाँ, हाँ, हाँ। मैं जात हँव। हाँ। अरे। अरे भैया, जय सतनाम गा। जय सतनाम, जय सतनाम। अउ कोन डहर जवई चलत हे? अब भइगे गा, मोर इहाँ जो बाई जी हे ना, त सब्जी मंगाए हे, आलू, भांटा, गोभी, नवलगोल, एमी सेमी, हरियर मिर्ची, टमाटर ला लेबे कहिके, ते दे सब्जी ले बर मैं मार्केट जात हंव भाई। त पूरा ना, हाँ। डौकी के मेड़वा बन गे आज। डौकी के मेड़वा बन गे? पूरा बन गे आज। कइसे यार? आज कौन दिन हे? इतवार। इतवार हे। आज के दिन ते ह हरा सब्जी खाबे जी। अरे। अरे, आज के दिन तो तंगड़ी, कुकरी, दारू वारू सब चलत हे गा। अइसे गा? त पूरा जब ले त भौजी आए हे ना, हाँ। माँ की कसम पूरा तोर व्यवहार म चेंज हे, तोर चाल ढाल एकदम मोला ठीक नइ लगे। अउ वो दिन ना भैया, हाँ। घर गे रहेंव तुंहर इहाँ। हाँ। भौजी पूजा करत रहिस हे। हाँ, हाँ। हम साले पीने खाना इंसान गा। ये खवैया बचपना चलत हे भाई तोर मोर, हाँ। हाँ। अब हम गेन। हाँ। त हमला माँ कसम कोन का जइसे कि हमला दबकार के भगवार दिस निपोर। अरे। त अइसने होही जी। वो दबकार के भगा दे तो दबकार के भगार दिस। अरे वाह, त बड़ा बेढंग ढंग के औरत हे भाई। त वो भौजी रहिस नहीं। हाँ। बिहतरा वाले। पहिली वाले। माँ कसम एकदम माँ बरोबर। हाँ, हाँ, हाँ। बेचारी हर चीज मोला पौवा पानी तको पूछते रहे गा। हाँ, हाँ, हाँ। हे भौजी माँ कसम, लेकिन दिमाग ला खराब कर दिस भाई, मोर मन एकदम फट गे हे। कहत हस ते सही बात ला कहत हस यार ते ह, लेकिन कइसे करबो अब? चल थोड़ा, चल ना। लेकिन वो तो भक्तिन हे। आय? वो तो भक्तिन हे भैया। अरे देखे जाही ते चल ना यार, चल, थोड़ा। चल, चल, चल। ले, ले, वो। ये दे जी, जोहित। ठीक है। मस्त जी। वास्तव में जोहित इहाँ जो माल बिकथे ना, वो काकरो इहाँ नहीं बिकथे। चले, ले चल। चल। ए, सुन ना गा। बोल ना भाई। तोर साग भाजी वाले के पैसा त हमन पी डरे हन। हाँ, पी डरे हन। हाँ। भौजी सब्जी मंगवाए हे। हाँ। ये पूरी दिखा दे दे। अरे! माँ कसम, एक नंबर दोनों झन बर नहीं, एकदम ग्रेवी वाला बनवाबे तो मजा आ जाए। ई खाबो का भाई? इही त मरबो फेर। ई खा डरे हन। हाँ। अब जब तक मांस, मछली, मटन नहीं चले ना, आत्मा ह नहीं माने रे। अब देख भैया, हाँ। कुकरी ले धरे बर तो तैं धरत हस रे भाई। हाँ। लेकिन भौजी हा भक्तिन टाइप। अरे, ओला मैं डरत हूँ का? हो सकता है। अरे नहीं बाबू, आज मुर्गा खा के रहेंगे। ऐसे का? खा के। धर फिर। देख, काकरो नहीं होही ना। अरे ले ना, काकरो रहे, मैं ले हट लगी। ले, चल, चल, चल। अरे चल, मजा आ जाए भाई। सुन ना। हाँ? ले न ते खुआ। अब ते इही मेर बइठ के देखत पहिली का कहत हे ते देखत हों नहीं। ऐसे का? हाँ, हाँ। अरे ते देखत तो रहा। हाँ। मैं खा के रहा हूँ। मुर्गा सा खा के रहा हूँ। साले डौकी, हमन लाए डौकी। मोर कहना नहीं मानने यार। हाँ? ले, ले। हाँ। ए, बाई। ए, बाई। ए दादा, त फेर पी के आ गे? माँ कसम, तोर कसम खा कहत हों, मैं दारू पियत नहीं हूँ। हे भगवान, अब मैं का करंव? का लाए हस झोला म? ते मंगा रहे ना सब्जी। हाँ। मैं सब्जी लाहूँ जी। का सब्जी लाए हस? अरे देख, झोला ला देख। छी! अबे, अरे रुक, इसको जल्दी से बना, मैं खाऊंगा। अच्छा, ये बता जी, तोला मैं अतका समझाए हंव कि ये सब मत लेके आबे कहिके, त तोर समझ में नहीं आइस का, हैं? अबे, घर के प्राणी मुखिया कोन हे? मैं। तू मेरे को ज्ञान बांटेगी रे औरत? मैं बोलूंगा वैसे कर रे, दू कौड़ी की डौकी, इसको बना, मुर्गा को ताजा फ्राई करके, ड्राई करके, तड़का भर के, मसाला मार के ले जल्दी दे। छी, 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 कतना गंदा सोच हवे जी तोर। आ थोड़कन। काय? बइठ ए मेर, बइठ। हाँ, तू भी बैठ, बोल। देख जी, ए छोटे मोटे जीव जंतु मन ला मार के खाना कतका बड़े पाप हवे, तोला पता हवे, हैं? ए सब चीज ला तैं ह लावत हवस, अउ काट के पूरा ओला खावत हवस, हैं? कोई अच्छा बात हवे? ले तो बता, ए सोच कि ओ ह कोन जनम म अइसनहा पाप करे रहिस होही, त अइसनहा गी रूप धारण लेके आए हवे, अउ तैं हमार एकदम से तहूँ ह ओइसनहे बनना चाहत हवस का? देख जी, तोला बार-बार समझात हवं, हमन ह सतनामी अवन, अउ हमी मन हा अगर अइसनहा करबो, ए छोटे मोटे जीव जंतु मन ला मार के खाबो, त बता हमन ला कतका बड़े पाप लगही, हैं? अउ तैं हा काटबे त तोर ले तहूँ ला पाप लगही, अउ महूँ ला पाप लगही। अउ एक दिन हमू मन अइसने जनम लेके आबो, अउ हमू मन ला अइसने आदमी हा हमर जीवन पूरा होए से पहिले हमला मार के खा दिही। ले तो बता, कोई अच्छा बात हवय, हैं? बस रे गुलशन। आय, आय दाई। का झांकत हस तहन? ओ, देखत रहे हम घर ला। का देखत हस? ले आ। सही बात बोलत हस जी, सतनामी समाज वाले बात नहीं है, कोई भी समाज वाले होय, जीव जंतु ला हत्या करना महान पाप है। आज मोर समझ आइस जी, तो जात हों ये मुर्गी ला जेकर तेकर कर में ढील के आ जात हों जी। कोई भी सजीव रहे जी, चाहे छोटे रहे चाहे बड़े रहे, मारना, ओला काट के खाना बहुत बड़े पाप हवय, जाने। अउ सुन ना, दाई कहाँ गे नहीं गे? ए दाई, ए दाई, अरे दोस्त, आ ना भाई, सुन ना दाई, काली जुआर बढ़िया मिलजुल के आय झंडा चघाबो गुरु घास। मैं मानत हँव बेटा। हाँ। जब ले वो आय हवय, हाँ। हमला शिक्षा देवत हे। हाँ, हाँ। हमन नहीं मानत हन। नहीं, सही बात है दाई, हाँ। तो ओकर कहना कोई गलत नो है। हाँ। बहुत बड़का बात बोलिस हे ओहा। हाँ। चला बेटा, हमन जतखा म झंडा चढ़ाबो, वही हमर पार लगाही। देखा, ए कुकरी ल मोला दे, मैं अपन हाथ से एला। हमरे असन सब झन ला जिए के अधिकार हवे। सब बोलो गुरु घासीदास बाबा की जय।